ஒட்டுமொத்த இந்தியாவை மட்டுமல்ல உலகத்தை உலுக்கி இருக்கும் சம்பவமாக பகல்காம் தாக்குதல் நடந்திருக்கிறது இந்துக்களை குறிவைத்து ஆண்களை மட்டுமே கொன்றிருக்கின்றனர் ஒட்டுமொத்த உலகமே இந்த தாக்குதல் சம்பவத்திற்கு கடும் கண்டனம் தெரிவித்திருக்கும் நிலையில் தமிழகத்தை சேர்ந்த சில கட்சிகள் மட்டும் தற்போது வரை வாய் திறக்காமல் மௌனமாக உள்ளனர் இந்த சூழலில்தான் நேற்றைய தினம் தப்பித்த பெண் ஒருவர் ஏ நிறுவனத்திற்கு பேட்டி ஒன்று கொடுத்திருக்கிறார் அதில் திடீரென துப்பாக்கிச் சத்தம் கேட்டது மக்கள் அனைவரும் ஓடுங்க பயரிங் நடக்குது என கூச்சலிட்டார்கள் நாங்களும் ஓடினோம் கூட்டத்திலிருந்து ஒருவர் தள்ள கீழே விழுந்தோம் நாங்கள் முன்னால் ஓடிக்கொண்டிருந்தோம் அந்த நேரத்தில் யாரும் யாரையும் பார்க்கவில்லை உயிரை காப்பாற்றிக் கொள்வதுதான் நோக்கம் என அந்த பெண்மணி கூறுகிறார் அப்போது அந்த இடத்தில் நான்காயிரம் முதல் ஐந்தாயிரம் பேர் இருந்ததாகவும் பலர் சிறிய குழந்தைகளோடு வந்திருந்ததாகவும் தெரிவித்திருக்கிறார் சூடு நேரத்தில் காணவில்லை எனினும் இருபது அடி தூரத்தில் சத்தம் கேட்டதாக கூறியவர் வாசல் வெறும் நான்கு அடி அகலம்தான் மக்கள் ஒருவரை ஒருவர் நசுக்கிக் கொண்டே ஓடினர் யாரும் பின்னால் திரும்பிக் கூட பார்க்கவில்லை அந்த நெருக்கடியான தருணத்தில் யாரும் யாரையும் தேடவும் கூட முடியவில்லை என் கணவரும் மகனும் எனக்கு உதவினார்கள் என் பாதத்தில் காயம் ஏற்பட்டது என்று கூறினார் நாங்கள் சுற்றுலா முடித்துவிட்டு வெளியே வருகிற நேரத்தில்தான் இந்த தாக்குதல் நடந்தது இன்னும் இரண்டு நிமிடம் தாமதமாக இருந்திருந்தால் நாங்கள் இப்போது உயிரோடு இருக்க முடியாது அந்த அளவுக்கு பயங்கரமான தருணம் என்று அவர்கள் பதற்றத்துடன் தெரிவித்தனர் के कुछ गेन वरी आप वहाँ पे किया और क्या किया नहीं बस लोगो ने आवाज दिए की फायरिंग हो रही है और चलते जाइए थे हम लोग और पीछे से लोग आ रहे थे हमको धक्के दे रहे थे हम लोगों के पैरों में भी आ फिर उन्होंने मुझे उठाए तो बच्चे को ये बाप मेरा बेटा भी है वो पीछे था उनको निकाले हम पीछे ध्यान ही नहीं दे रहे थे क्योंकि हमको आगे आगे की सोचना था कितने टूरिस्ट वहाँ पे थे चार पाँच हजार होंगे चार पाँच हजार तो बच्चे भी थे छोटे छोटे बहुत छोटे बच्चे भी थे किसी को गोलियाँ चलाते हुए देखा नहीं हम क्योंकि गेट पे ही थे ना हम निकल ही रहे थे वापस आने के लिए बस इतना ही देखे हमने पीछे हमने नहीं देखे जब आप घायल तो किन लोगों ने मदद की आपकी कि किसने भी नहीं हम ए, मेरे हस्बैंड ने और मेरे बेटे ने अच्छा तो अभी चोट कहाँ पे आई आपको पैर में। आपको पैर में चोट आई है तो किसी को गोलियां चलाते हुए देखा आपने किसी को घायल होते हुए देखा आपने नहीं, नहीं, नहीं वहाँ पे बात कर रहे थे भैया जा रहे थे वो बोल रहे थे मेरे भैया मर गए लोग रो रहे थे बहुत अच्छा, और किसी की फैमिली में से भी रो रहे थे पर अभी वो ढूंढने का टाइम नहीं था उनके पास कि रिटर्न जाए तो और अच्छा आ जाए अच्छा सब आगे बढ़ते जा रहे थे बढ़ते जा रहे थे भगवान के नाम लेके आप लोग तो उस टाइम क्या कर रहे थे अचानक तो आप अचानक से होश ही नहीं था कि हम बचेंगे कि नहीं बच पाएंगे दो मिनट का फासला था अगर दो मिनट में हम बाहर नहीं निकलते तो आज हम यहाँ पे नहीं दिखाई देते थे जब यह हादसा हुआ है मिलिटेंट अटैक हुआ है तो आप वहाँ पे क्या कर रहे थे उस टाइम एक्चुअल में हम घूमने गए थे ऊपर पहलगा में घोड़ा बुक किए पाँच, उन्होंने सात टूरिस्ट स्पॉट हमारी बात भी की है सब हुआ फिर हम जब मिनी स्विट्जरलैंड में पूरा घूमे फिर निकल रहे थे तो हादसा अच्छा, गोलियां चलाते हुए गोल गोल चल अच्छा। तो एक दूसरे को कुचल रहे थे अच्छा। गेट छोटा था और जो गेट होता है गेट छोटा था उसका जो एंट्री थी एग्जिट था वो सिर्फ चार फीट का दरवाजा था और पीछे जो गेट आ रहा था वो बीस फीट लंबा था उसके चार फीट की एग्जिट पब्लिक काफी थी तो क्या सबको लग रहा था कि हम उस पार हो जाए जंगल में कि पीछे जो रह जाएंगा तो वो मरेगा तो सब चार फीट की दरवाजे से कूदने को देख रहे थे तो फायरिंग की आवाज अब लोगों ने काफी देर चल रही थी अच्छा काफी देर थे ये वोनर मुख्य निकल बगल आरसीएल तकबल कलई आड़माकर मार बट्टा कोनक थीला म